रेमटी, ए रेमटी, कहाँ हस ओ? हव रेमटी, एक गिलास पानी पिया तो, बड़ प्यास लगत हवय। एकदम चिल्ड वाला पानी ला लानबे। पियंव तहाँ सफा गर्मी ह भाग जाय। कस रे सारा डौकी, एक गिलास पानी मांगत हंव त तोर जांगर ह टूट गे हे, चिटपुट नइ करत हस के मर गे हवच। प्यास म मर जाहूं तइसे लागथे। तबो ले डौकी ला कहीं फरके नइ परय। अरे ला न वो, प्यास म मर जाहूं तबे जानबे का डौका प्यास मरत हे कहिके। अरे लात तो हंव गड़ौना, नहीं तो थोरकन धीर ला नइ धर सकत हस। अउ कतेकन धीर ला धरंव, एती प्यास म जीव ह कोटो कोटो करत हवय, अउ धीर धर, धीर धर करत हस। एती देखत हस गर्मी कतका चलत हे, तर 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 पसीना फूटत हवय इहां। अरे रुक ना, भात ला पसावत हवं इहां, थोर थार एती तेती होथे त गिल्ला हो जाथे, तभो नइ खा सकत हस। ए दे काला रांधे हस, गोंद गोंद अइसे कहिके दीवाल म फेंक फेंक के मारथस। सारा तोर तो बड़ चोचला हे रे। तैं चुपचाप खटिया म बइठ जा, अब जादा बिड़िर बिड़िर झन कर, नहीं त एही पानी म ना मुसवा दवाई ला मिला के लाके पिया दूहूं तोला। मरना हे रे सारे ला। जब ले डौकी ला बिहा के लाने हंव ना रे भाई होवा, तब ले मोर ना एक ठन इज्जत नइ हे। तेकर ले बइठ जाथंव रे भाई, सही म दवा उवा मिला के पिया दिही, ओकर का जाही, मोर जान ह जाही, अउ ओकर का हे, सारे ला कुदा के नवा डौका बना लिही। मोर दाई ह सही कहे रे भाई होवा, एला मत बिहा बेटा, मत बिहा, एकर चाल ह खराब हे, कुकुर सही हाव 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 करथे कहिके। फेर महीं नइ माने मोर दाई के बात ला, हैं? कभू टूरी नइ देखे रहेंव सारे ला, देखेंव तहाँ बकबका गेंव। अब का सिसिया बइठे हस गड़ौना, नहीं तो ए ले धर पानी ला पी। सारा डौकी, ठंडा पानी केहे रहेंव त गरम पानी ला लाके मारबे का रे मोला, अउ गर्मी म? धन मरिच जाय कहत हवच। कामा ठंडा करंव पानी ला, फ्रिज ले दे, फ्रिज ले दे कथंव त तो लेबे नइ करच। जेतका टाइम कहिथंव ना कि पानी ला देवो, ठंडा पानी पीहूं, प्यास लगत हे, अइसे कहिके गर्मी के मारे, तोर खाली फ्रिज, फ्रिज, फ्रिज नइ हे, फ्रिज नइ हे, त कामा पानी ठंडा करंव, अइसे कहिथस। जादा चाय चाय करबे ना त इही गिलास ला फोड़ के तोर पेट म घुसेर दूहूं। पेट म घुसेरबे त ठंडा हो जही वो। का बतांव रे, सोझे एक कन बइठे हस ना, गली म तेतके म घाम लगे, घाम लगे, गर्मी हे, गर्मी हे कहिके चाय चाय करत हस, अउ मैं एती साग भात ला रांधत हंव, तेमा नइ होते गर्मी, न कूलर के न पंखा के, हैं? हाँ, हमर घर न कूलर हे न पंखा हे, अउ तोर ददा मन घर रेहेस तिहां तो मस्त एसी म सुतत रहे वो, हमन नइ जानत हन का, गोबर ला बीन के छेना ला के थाप के चूल्हा बारा। राहेर काड़ी के घर रहिस हे, ओहू चारों मुड़ा ले उघरा। एक कनिक घाम आवय ना, तहाँ झांय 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 करय। तिसना घर के तो बेटी हस, थोकन सुघर घर म आगे त पावर देखाथस, हैं? फ्रिज ले दे, फलाना ले दे, ढमकाना ले दे करत हवस। चुपचाप चूल्हा म रांधे बर नइ हे त गैस ले, गैस, गैस। हर महीना 1000 तोर ददा ह भरे हवय, हमन ला देत हवय ना, तेन म गैस ला भरवाबो। अइसे जीव ह लगत हवय कि एक गिलास ला ना तोर सही म पेट म घुसेर दंव। मोर दिमाग खराब झन कर, जा चुपचाप भात हेर के लान, खाहूं। अभी साग नइ चुरे। वाह रे रेमटी डौकी, एतेक जुहर होगे तैं रांधे नइ हस साग रे। सोझे भात बस रांध के कुढ़ोट रेहेस। जा जल्दी रांध साग ला, भूख लागत हे, खाहूं। छेना लकड़ी नइ हे, नइ रांधंव, भात बस ला खावा सोझे पानी म बोर बोर के। अरे त जा ना वो खेत डहर जा, बीन के ले आबे बिलवा छेना, ओही म रांध डर जा, थोड़ थार सुक्खा लकड़ी ले आबे। मैं ह नइ जाने वाला, ए दार तैं ह जा। बहुत चाय चाय करथस, कतका मेहनत म छेना गोबर होथे ना, तेन ला जा, तोला पता चलही आज। आज जा तैं झउहा धर के बीन के लाबे गोबर अउ छेना। ओमा का के मेहनत बे, छोट कर रेहेन नान चकन त हमर दाई के संग म जावन हमन गोबर बीनन, कतका तेहा। अउ संग म मोर बाबू घला जावय, एक कांवर गोबर बोह के लावय ओहा तेहा। हाँ त जा ना तहूं अपन बाबू सही ला एक कांवर गोबर। चल बे, साले नहीं तो कांवर शिखर के जमाना ह नाक गे अब तेहा, झउहा म बोह के लाहूं, चल चली। हाँ चल ना, देखत हंव कतेक लाबे तेन ला। अरे चल ना रे सारा, तोर ले जादेच पाहूं रे मैं ह गोबर, हाँ। बचपन के एक्सपीरियंस हे मोर, बचपन के। अरे रुक ना रे सारा डौकी, महूं त आवत हंव। हव ले आ ना त गा, आ। बने बड़े असन झउहा ल धरबे वो, बड़का बड़का थाल ला लाबो। अरे हाँ होन गा। अरे रुक ना रे। घरेच म रबे बेटा, कहूं डहर मत जाबे, हमन गोबर बीने जात हवन। हव अम्मा, हव, हव। अउ वो मटकी म बोरे बासी हे ना, ओला खा लेबे, भूख लगही त। हव अम्मा, हव। बोरे बासी तो मोर एकदम फेवरेट वो, मस्त गोंदली काट के खाहूं, सरपट सरपट। ले तुमन जावा, जावा। ले चल का, गड़ौना तोला तो आज मैं लखवा दूहूं घाम म ना, छेना गोबर बिनवा बिनवा के। अरे चुप हो, तैं का जानबे साले ला, मैं अपन दाई बाबू संग कतका गोबर बिने हंव, मोर बहुत एक्सपीरियंस हे। मैं का लहकिहूं घाम म, तोही लहका दूहूं। चल ना, आगू म हे, पाछू म नइ हे, देख डरहूं, कतका बिनइया हस तेन ला। अउ कभू घाम लगत हे वो, थर्रिया गेंव, पसीने पसीना हो गेंव कबे ना, ओतके टाइम तोर एक्सपीरियंस ला सटकाहूं मैं। चल वो, तहूं ह ना, नान नान बात ला धरे रहत, अच्छा। ले देख ले गड़ौना ला, हैं? झउहा ला अपन धर के जाहूं कहत हे त मोरे तीर छोड़ के चल दिस। चल रे भाई, कइसे करिहंव? मैं ह अहा तरा गर्मी म घर राखेंव रे, हैं? जात हंव साले ला महूं ह अमरइया म आमा चोराय जाहूं। ओ पक्का पक्का आमा ला टोर के खाहूँ साले ला। काय बासी खाहूँ मैं घर में ही। कस रे रेमटी, अई पूरा खार ला किंदा डरे, अब एक चोथा गोबर घला नी पायन। अउ भूखन प्यासन लाय हच अई। मैं ह बने दइहान कति चल वो, ओही कति गरुवा ठोकाय रथे, गोबर ला बिन के लाबो कहत रहेंव, थाल थाल मिले रतिस, त कहाँ पाबे, ए खेत खार कति ले आवच। तोर तो भारी एक्सपीरियंस हे, अपन दाई ददा मन संग गोबर बिने जावच, कांवर कांवर लावच, त जा ना खोज खोज के बिन, नहीं? राह रे डौकी, बड़ा चेरेर चेरेर करत हवस ना, अभी तोर मजा ल बतात हंव। गोबर ल नी पाहूं ना, त आदमी खगे ना तोर झउहा म लाके नी डारहूं त मोला कहिबे। काय सोचत हस गा थोथना ल धर के, जा गोबर बिन ओती बा। एक चोथा घला नी पायन अभी। काही नी सोचत हंव, बस यही सोचत हंव कि मोर असन एक्सपीरियंस वाला ला सारा ल एक चोथा गोबर नी मिलत हे रे। अपन दाई ददा के संग म सारा ला झउहा झउहा गोबर बिनों तेन ला। अरे, तइहा के बात ला बइहा लेगे, जा अभी गोबर बिन के ला। हव, हव दाई, हव, हव। भड़ुआ नहीं तो दाई कहिथस, मैं तो डौकी हरंव, डौकी। अरे हाँ हो ना वो। ये दे मिलिस हे सारे ला गोबर आदमी के। अब इही लेके झउहा म डौकी के डार देथंव, तब मजा आही। रात दिन चाय चाय करत रथे मोला। ये दे पाए हंव एक थाल गोबर, लानत हंव। हाँ, लान, लान, लान। बहुत टाइम में पाए हवच, किरहा नहीं तोन। राह रे साले, मोला किरहा कहत हच, अभी बतात हंव तोला। अरे लान ना गा, घेरी बेरी का सोचे ल धर लेथच? हाँ, वो लानत हंव, लानत हंव। ये ले धर, जीव म जीव नइ हे दाई तोर। निच्चट जीव छुटही न सन। देखे वो डौकी, पाए हंव ना गोबर, साले नहीं तोन, जबरन के नइ पास नइ पास करत रहेच। छी छी, रोगहा नहीं तोन, आदमी खगेल ले आनेस तैं हा, गाय गरुवा के गोबर ला लान केहे रहेंव त आदमी के गोबर ले आएच, हत रे रोगहा। गड़ौना नहीं तोन, तोर चक्कर म मोला सांदे ल लगही, पूरा बसवा डरेच। रोगहा नहीं तो तैं बिना सांदे खोरे ना घर म मत घुसरबे, नहीं तो टेम्पे टेम्पे ठठाहूं तोला। छे दाई, कहाँ ले किच्चा कसन गिदली डौका पा गेंव। जा रे सारे, बहुत चाय चाय करत रहेस, तेकरे ले तो हगेल ला के तोर झउहा म डारे हंव। मोर का हे साले ला, मैं जात हंव तरिया म कूद कूद के सांदिहंव, अउ अमरइया के आमा ल टोर के खाहंव सारे ला, मत देबे भात साग तैं हा। एकरे हगरी के भरोसा हंव रे, नहीं बता तो, साला जब देख तब ताना मारत रथे। तरिया म कूद के सांदहूं ते हा। छी, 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 डौकी एकदम सही कहिस रे, बिक्कट बस्सात हवय हगे ह, कोन सारा हगे मुरई खा के त। जाव ददा लउहा महूं ह सांदिहंव।